बड़का समाचार के बाद अब बेरा हो गए हे खबर 36 अंक के। कीचड़ ले भरे रद्दा देखे म त मामूली लगथे, फेर ए रद्दा एक युवक के जान के दुश्मन बन गइस। दरअसल जांजगीर के सकरेली गांव ले आश्रित ग्राम बरपेलहा डीह गांव म एक युवक संतोष पटेल ला अचानक दिल के दौरा उठ गे। परिजन मन 108 ला आनन फानन म फोन लगाइन, तब 108 ह आइस त फेर गांव के रद्दा खराब होए के कारण 2 किलोमीटर पहिली ही रुक गइस। तब गांव के ग्रामीण मन बीमार युवक ला खटिया म लाद के 2 किलोमीटर पैदल 108 तक पहुंचाइन। संतोष के अस्पताल पहुंचे ले पहिली ही ओखर मौत हो गे। अच्छा। हमर गांव बरपेलहा डीह आश्रित ग्राम है सकरेली पंचायत के, जेकर कारण ये समस्या हमन ला अक्सर बारिश में होथे। पिछले कुछ दिन पहले एक गर्भवती महिला के डिलीवरी में भी यही समस्या हो रहिस हे। और आज अगर सड़क अच्छा रहतिस तो हमर भैया बिल्कुल हमन के बीच में रहतिस। हमन पूरा अफसोस है हमन ला, पूरा गांव वाला मन ये दुख के लिए बहुत रोवत हे। पेल्हाडीह म रोड के बहुत बड़े समस्या है। यहाँ फोर व्हीलर, 108 वगैरह। 108 वगैरह फोर व्हीलर, कोई भी मतलब फोर व्हीलर नहीं आ पाए जाए। बरसात के समय में चलना भी दिक्कत हो जाथे। अउ आज अगर रोड ह सही रहतिस, त शायद मोर बड़े भाई जान बच सकत रहिस, लेकिन रोड के कारण ये दुर्घटना होइस हे।